सद्गुरुनाथ महाराज की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। गुरु ईश्वर सिंह भगवान की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। सुरवात करू भजन सतबोधिया। सुरवात करू रे भजन सतबोधिया। ए भाया ओ ब्रह्मचारी, बजायो एक तारे। ज्ञान बाबा मेरी गले मा। भाया ओ ब्रह्मचारी, ए बजायो एक तारे। ज्ञान बाबा मेरी गले मा। ओ भाया ओ ब्रह्मचारी, बजायो एक तारे। ज्ञान भूली दुखिया तारे पदरे माले। ए भाया ओ ब्रह्मचारी, बजायो एक तारे। या ज्ञानी सुखदेवा तारो भजन बोल रे। ए भाया ओ ब्रह्मचारी, बजायो एक तारे आए। या बाया रे जी, हमारी मरजी रे तारी रे। वाह मेरे भाई। आया यो, आया यो, आगे गोरा सेवा। ए गोरा तारे बाटे। हो, हो। तो प्यारे भाइयों, 22 प्रांतेर बंजारा समाजेन मार तर्फेती आणि मार मंडळेर तर्फेती हार्दिक स्वागत करतो हुयो। 2007रे माई कुणाल कंपनी बॉम्बे आतेती आपणे समोर रंगभरीत कॅसेट तमारे हातेर माई देरो छू। तो प्यारे भाइयों, ए कॅसेटेरो तम आचे प्रकारेती लाभ लियो, ई दृष्टिकोन समोर रकाडताणी आपणे समोर कॅसेट सादर कररो छू। याडीरो कळजो बेटा काढो। अन जना कॅसेट खरेदी करो छो, सीडी खरेदी करो छो, अन मन केऊ करो छो, मारा सीडी आज चालरी कोनी, मारा सीडी आज चालरी कोनी। ओरिजिनल कॅसेट खरेदी करो। कुणाल कंपनीर शिक्का देकोन कॅसेट खरेदी करो, तमार सीडी भी खराब वेनी, काई खराब वेनी। करताणी प्यारे भाइयों, ओरिजिनल कॅसेट खरेदी करो, डुप्लिकेट कॅसेटेती सावध वे जाओ। अन मार सहकार्य मंडळ तमेन मालम छ, श्रीचंद महाराज ईश्वरनगर, प्रकाश जाधव ईश्वरनगर, भास्कर जाधव सीतानगर, उत्तम राठोड ईश्वरनगर आणि हमारे मोहन महाराज अन वोर जमाई गणपत चव्हाण बॉम्बे, उंदुर सहकार्य लाभच। अन अतरा बोलतो हुयो, मार पतो तो तमेन मालम छ। म भजन बोलेवाळो सुखदेव महाराज, मुकाम सीतानगर, पोस्ट गोरठा, तालुका उमरी, जिल्हा नांदेड अन महाराष्ट्र राज्य। अतरा बोलताणी प्यारे भाइयों, याडीरो कळजो बेटा काढो, ई प्रोग्रामांग सुरुवात करू छू। बोलो सेवालाल महाराज की जय। माया मोठी रे, माया मोठी रे। जगे माई याडीरी माया मोठी छ। वोरो बेटा जाणो देव तुटो चाली रे। ए माया मोठी रे, माया मोठी रे। आहा। ए जगे माई याडीरी माया मोठी छ। वोरो बेटा जाणो देव। देवा धर्मा करारी, तुळसीन पाणी घालरी। वा, वा। अब तो पूजा करारी, ओर बेटान शिकारी। बोल भाई बोल। संस्कार नागी करे। ए माया मोठी छ। आहा। ओ जगे माई याडी री माया मोठी छ। अब ओरो बेटा सारू देव तुटो छनी रे। हो, हो। तो प्यारे भाइयों, हाँ। याडी लक्ष्मी, हाँ, हाँ, हाँ। ओरो छोरा माधु, ओरो छोरा। माधु। याडीरो बेटारे उपरिया जीव भयंकर छ। हाँ, हाँ, हाँ। देव धर्म कर। हाँ बा। तुळसीन प्रदक्षिणा घाल। घाल। ओन पाणी घाल। वा, वा, वा। अन याडीर माया, हाँ। वो बेटारे उपरिया, बेटारे। उपेर। तो वो माधु। हाँ। ओर बाप, हाँ। माधुर बाप मरगो, याडी घर पड़गो। चाचा। माधु मोटो वेगो, याडी सेवा लागो। बोल भाई बोल। अब ओरो वाया वेगो तारे। ए माया मोठी छ। ए जगे माई याडी रे माया मोठी छ। अब ओरो बेटा सारू देव तुटो छनी रे। प्यारे भाइयों, हाँ, हाँ। माधु छोरा, हाँ, हाँ। नानक्यापणे बाप मरगो। मरगो। याडीर उपरिया घर पड़गो। वाह, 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 वाह। अन माधु नानक्याती मोटो वेगो। हाँ, हाँ। अन याडीर टांगे दाबू कर, टांगे दाबू। अरे। ओरो वाया वेगो। हवे। सुंदरा बोडी। हाँ, हाँ। घरेरे माई, घरेरे। माऊ। पछ माधु छोरा याडीर टांगे दाब। दाब, दाब, व्यवस्था खूब कर महाराज। पण एन बोडीन रीस आरी, बोडीन रीस। अरे। अन माधु छोरान, हाँ। माधुन याडीर गोडी सेवा कर दाडी। ए हो। वो तो सुंदरा बोडी मुंडो कर गडी बडी। ए बोल, बोल, बोल। सुका देवा गारो तारे। ए माया मोठी छ। आहा। ए जगे माई याडी रे माया मोठी छ। अब ओरो बेटा सारू देवा तुटो छनी रे। माधुन याडीर गोडी सेवा कर दाडी। वा, वा। अब तो सुंदरा बोडी मुंडो कर गडी बडी। ए बोल भाई बोल। सुख देवा गारो तारे। ए माया मोठी छ। वाह मेरे भाई। ओ जगे माई याडी रे माया मोठी छ। ओरो बेटा सारू देवा तुटो छनी रे। माधु छोरा याडीर टांगे दाबू कर। दाब, दाब। अन सुंदरा बोडी। हाँ, हाँ, हाँ। ई कनाव। कनाव महाराज। हाँ, हाँ। याडीरच टांगे दाबू करच। हाव। याडीतीच प्रेम लगाऊ करच। हाव, हाव। हाँ, हाँ, हाँ। अन सुंदरा बोडी आस काई रिशेम आवगी। हाँ, हाँ, हाँ। मुंडो आसो कडी वडो कर। सज बोल रो। आसो मुंडो कडी वडी कर। हाव। कोनी? हाँ, हाँ। से बोडी करेनी। करेनी काई काई। काई काई बोडी करच, काई काई बोडी। करे। पछ वो सुंदरा बोडी काई कीदी? हाँ, हाँ। एक एक आसी वेगी बोडी बाई, सासू सासरे सेवा करे बाई। एक एक आसी वेगी बोडी बाई, सासू सासरे सेवा करे वाली छे। ए सासू सासरे सेवार कटाळो। आन मुंडो करू कर बापू देख काळो पीळो। बोल भाई बोल। दिल खुश रेनी करती गाले माई। सासू सासरे सेवा करे वाली छे। ए एक एक आसी ए बोडी बाई, सासू सासरे सेवा करे वाली छे। सुंदरा बोडीर मुंडो देखो नी। अरे रे रे। कसो मुंडो करेला? हाव। कडी वडी मुंडो करी। हाँ, हाँ, हाँ। कनाव। कना। हाँ, हाव। याडीर सेवा करू कर। हाव। काई काई बोडी बी आज बी जगेर माई छ। हाँ, हाँ। सासू ससरेर सेवा करेनी, सेवा। करेनी। पछ माधु छोरा याडीर टांगे दाबन याडीर व्यवस्था करन पगू पड़तानी। हाँ, हाँ। वो राणीरे कन जारो, राणीरे कन। ए माधु छोरा राणी कन जारो। हाँ। आन प्रेम भावेती जान मीठो बोलरो। बोल भाई बोल। सुंदरा बोडी आवगी छ खुशी माई। सासू सासरे सेवा करे वाली छे। एक एक आसी वेगी बोडी बाई, सासू सासरे सेवा करे वाली छे। लागो माधु छोरा। हा, हा, हा। हा? हाव। राणीन जान प्रेमेती बोले लागो। बोलो, बोलो। मीठो दाग बोले लागो। हाव। हा। हा, हा। सेवा जना कररो हो। हा, हा, जना रिसारी। जना काळो पिळो मुंडो वेरो। हाव। अन कन जाताणी प्रेमेती बोले लागो जना खुशी मा आवगी, खुशी मा। पण ई माधु छोरारो नेम कसो वेतो तो? हा, हा। ओर याडीन छोडीनी, याडीन। छोडीनी। पछ माधु काई किदो? काई? देखा लो खेळा माधु छोरारो। बोल, बोल। आन याडीर गोदे माई जान सुतो वेरो। बोल भाई बोल। मुंद्रा बोडी आवगी रिसे माई। सासू सासरे सेवा करे भाई से। एक एक याची बोडी भाई सासू सासरे सेवा करे भाई से। माधु छोरारो देखो खेळ। हा, हा। राणीन बोल लिदो। बोलो महाराज। हा? हा। राणीरे कन जे सोव जु किदो। हा, हा, हा। पण वोरे कन निंदाई कोनी। निंदाई नी याडी। जो जन्म देवाळ माता। हा, हा, हरदम रमरी छ ओरे। अन वोर जाताणी गोदेम सोगो, गोदेमा। सोगो। सुंदरा बोडी उठन देखी। हा, हा, दिकारो कोनी मालक। अन याडीर गोदेम सुतो वेरो, याडीर गोदेमा। सुतो। वारे देखा, याडीरे उपरिया प्रेम, याडीरे उपरिया। प्रेम छ। पछ, हा। पछ वो लक्ष्मी माता। हा। काई किदी? काई? हा? हा, हा। अन सैपाक बनाई, सैपाक। बनाई। लक्ष्मी माता किदी सैपाक। हा। अन सुंदरा याडी, ए सुंदरा बोडी बापू ओन हारी हाक। बोल, बोल, बोल। मा बाटी करूचु मार सासू बाई। सासरे सेवा करे वाली छे। एक एक याची बोडी बाई, सासू सासरे सेवा करे वाली छे। भातेर माई। हा, हा। बाटी बणारी। बणारी, बणारी सासू। सासूबाई बणारी। हाव। अन बोडी जाताणी कच। हा, हा। सासूबाई। हाव। ओ सासूबाई। हा, हा। म बाटी करूचु, म बाटी। करूचु। जना सासूबाई बोडीन कच। काई? ए बेटा सुंदरा। हा, हा, हा। ई जो माधु छ, हाव। तार हातेर बाटी खाईनी। हा, धापेनी। तार हातेर ओन आवडेनी। हा, हा, हा। माधुरो पेट कलागो, म जते लगस ओन बाटी करन घालूनी वते लगस ओर पेट धापेनी, पेट। धापेनी। अतरी वात केते खमती सुंदरा बोडी रिशान बेजगी, रिशान। बेटे छ। पण ई लक्ष्मी माता हा, हा। सत्य संकल्पेर वेती ती। हाव। माधु हातेर माई तिकास फावडा लिदो। लिदो, लिदो। खेतेन कामेन चलो गो, खेतेन कामेन। चले। अन लक्ष्मी माता सात्विक वरतीर, सात्विक। वरतीर। पछ काई किदी वो? काई? ए देवा धर्मेन किदी रे याद। आन घर आवगीच बापू लेन परसाद। बोल भाई बोल। मूल बाळ वियायेन खाल बोडी बाई। ए सासू सासरेरी सेवा करे वाली छे। एक एक याची। ए बोडी बाई, सासू सासरेरी सेवा करे वाली छे। आन देवा धर्मेन करा रे याद। आन घर आवगीच बापू लेन परसाद। बोल भाई बोल। मूल बाळ वियायेन खाल बोडी। ए बाई, सासू सासरे सेवा करे वाली छे। एक एक याची। ए बोडी बाई, सासू सासरे सेवा करे वाली छे। हो, हो। ओ वेळारे उपिया। हा, हा। महालक्ष्मी बाई। हाव। देवेन प्रदक्षिणा घाल देताणी। घाली महाराज। प्रसाद लेताणी घर आवगी, घर। आई। अन वोर बोडीन हाक मारी। हा, हा। ए बेटा। हा। ए सुंदरा बोडी। हा। आजो, हा। ई प्रसाद ल। हाव। ए प्रसादेन खाल। खाल। तोन मूल बाळ विये, मूल बाळ। ए। सुंदरा बोडी प्रसाद हातेर माई लेलदी। लिदी महाराज, लिदी। हा? हाव। पण ई विचित्र वेती ती। हाव। सासूर उपरिया ओर प्रेम छे। प्रेम छेनी। छे, छे। देवे प्रिया प्रेम छेनी। छे, विश्वास। प्रसाद हातेम लिदी जको फेंक दिनी, फेंक। आणि घरेम डगरगी, घरेमा। पण ई सासू माता रेताणी, सासूबाई कच। हा। हे परमेश्वरा, हा, हा। मार बोडीन अतरा कळेनी। कळेनी, कळेनी, अन भोळी छ। भोळी छ। हाव। अन वोरे उपरिया रीस मत कर, रीस मत। पछ। हा। गमत कस वेगी? कसे? ए दारे मा चालन आयो भिकारी। वा, वा, वा। अन पोताती लक्ष्मी दान कररी रे। बोल भाई बोल। सुंदरा बोडी करे लाग यान गाई। सासू सासरे सेवा करे वाली छे। एक एक। अन पोता पोताती याडी दान कररी ला। बोल भाई बोल। सुंदरा बोडी आन करे लाग होता। सासू सासरे सेवा करे वाळी छे। आ एक एक यासी। बोलिए भाई, सासू सासरे सेवा करे वाळी छे। हाव, लक्ष्मी माता। हा, हा। दारेर माई भिकारी जरा आयो। आयो महाराज। वोना पोताती दान कर, पोताती दान। करे। पण ई जे बोडी बाई वेती ती। हा, हा, हा। येन रीस आवगी। आवगी महाराज। मारो मालक। हा, कष्ट करो। दन रात खेतेम राबरो। मेहनत करच, हा। अन तोन दोई हातेती लुटेन काई लागो छे, काई? लागो छे। जना लक्ष्मी माता कच। रिसाई नी तरी हो ना। बोडी बाई। हा, हा, हा। अन्नदान करणो। वा रे वा। आये साधूना, हा। भूकेन अन्न खराणो। वा, वा, वा। तरसेन पाणी प्राणो। हा, हा। ई मानवी धर्म, मानवी धर्म। अतरी वात केते खमती सुंदरा बोडी सामळ लीदी। पण रीस आवगी। वन भांड दिनी। हा, हा। अन घरेम धाजगी, घरेमा। धाटी। अन घरेर माई जान विचार कीदी। हा, हा। अब हनु जमेनी कला। जमेनी, जमेनी, एरो काईतरी करू लागे जाओ। ए डोकरीन खपाणू। हा, हा, तोज। अन सारी घरेर मालकण बण जाणू, मालकण। बणेणो। असो मत विचार करजो बोडी बाई। समाळो। कोनी के? हाव। पछ मु सुंदरा बोडी विचार कसो कीदी? कसो? सासू बाईन मारे न गणू। सारी कथा करलेणो, सासू बाईन मारे न गणू। सारी कथा करलेणो। सासू बाईन मारे न गणू। सारी कथा करलेणो, सासू बाईन मारे न गणू। सारी कथा करलेणो। ताबे माई रिये मारो मालक। हा। सारी घरे प मारो देख रेख। वा, वा। अन नायकण केतानी आजू बाजू लोक मारिये मन हाक। बोल, बोल। पछ आई सेती आराम खाणो। सारी कथा करलेणो, ए बाईन मारे न गणो। सारी कथा करलेणो। प्यारे भाइयो, वेळारे उपरिया। हा, हा। मालक मार ताबेम वे जाय। हा। सारी घर मारे उपर वे जाय। वे जाय, वे जाय। सारी घरे पर देख रेख मारो वे जाय। हा। म आणि मारो मालक। हा, हा। ए घरेर माई ऐशेती खाया, ऐशेती। खाऊ। बोडीन मार नाक, सासून मार नाकणू। मार नाकणू, एकली छे जन परत। विचार संकल्प पको कर लीदी, पको कर लीदी। बाईर कन कतरा नखरा? हा, हा, 36 नखरा रच महाराज। ओर पैकी एक सुरुवात कीदी। वा, वा, एकच नखरा बर्बाद कर। कुणसो संकल्प कीदी? हा, हा। कुणसो नखरा सुरुवात कीदी? कुणसो? हा। हा। खाये पियेरो उतो कीदी सुंग, माधु छोरान बणाई गुंग। वा, वा, वा। चाव जको खायेन मांग। बोल भाई बोल। मारी इच्छा पूरी कर देणो। सारी कथा करलेणो, सासू बाईन मारे न गणो। सारी कथा करलेणो। खाये पियेरो कीदी सुंग, माधु छोरान बणाई गुंग। अन चाव जको खायेन मांग। बोल भाई बोल। मारी इच्छा अब पूरी करालो। सारी कथा करलेणो, सासू बाईन मारे न गणो। सारी कथा करलेणो। ए डोकरीन खपा नाकणू करताणी। हा, हा। असो भाना पाडी। पाडी महाराज। खायो पियो म्हणजे नी कळच नी। हा, हा, हा। खानदेशेर भाषा वेगळी छ। हाव। हा, महाराष्ट्रेर भाषा वेगळी, आंध्रार भाषा वेगळी, कर्नाटकेर भाषा वेगळी। हा, हा, हा। खाओ पियो। हाव। खाये पियेर भानो पाडताणी। हा, हा, हा। माधु छोरान कच। हा, हा। म कलागो। हा। म कलागो। हा। अब म दी जीवेती छु। हाव। मन मिना दी मिना चले गे छ। हा। अन तू बाप बणे वाळो, तू बाप बणे वाळो छे। पण माधु छोरान कच, हा, हा। मन काई चाव जको खायेन लाद, खायेन। लायद। जना माधु रेताणी केलागो, ए राणी, हा, हा। तू जो मांगीस, हा। जको तोन दुचु, तोन। दुचु। जना सुंदरा बोडी रेताणी कच। अब तो आवगोच मार हातेम। काई दीस कलागो। हा, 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 हा। तू मांगन देख, मांगन। देख। जना सुंदरा बोडी केला कोनी? हा। आगडी मन वचन दे द, वचन। दे द। पछी माधु। हा। असो वचन दिनो। असो। माधु छोरा दिनो वचन, सोगन खान कुचु राणी तोन। हा, हा, हा। चाव जको मांग मारे कन। बोल भाई बोल। सामळे वाळो। हा। काई मांग जको सांग लेणो। सारी कथा करलेणो, सासू बाईन मारे न गणो। सारी कथा करलेणो। सोगन। रोगन खान कूचू राणी तोन। हा, हा। दिनो रे बापू वोन वचन, काई चाव जको मांगेस मार कन। बोल भाई बोल। काई मांगा जको ते काले रो। सारी गरताले करले। ए बाई सारी गरताले करले। दे दिनो वचन। ए राणी, हातेर माई हात ला, हातेर माई हात। तोन सोगन खान कूचू। हा, हा। तू चाव जको मांग, चाव जको। दे दिनो वचन, वचन। दे दिनो। अन सुंदरा बोडी रेताणी कच। हा, हा। ए पतिराज। हा, हा, अब तो हाते मा आवगो रे। कोनी का? हाव। मन अब खाओ पियो। असो लागरो। मन असो खाओ पियो लागरो छ। हा, हा, क जल्दी कसो चाव? हा? हा। कू? हाव। की दिस लाताणी? जरूर। दिस? हाव। दिस कोनी, दिस। कोनी। सुंदरा बोडी रेताणी कच। हा, हा, हा। सुंदरा केरी सामळ पतिराज। हा, हा। तारी याडी रो चाव कळजो आज। अरे भगवान। सामळताणी आकाशेम वेगो आवाज। बोल भाई बोल। आबा रोवाणू का दादा दाणो। सारी गरताले मा करले रो सासू बाई न माना गणो। हा, सारी गरताले मा करले रो। सामळ, सामळ रे पतिया राज, हा, हा। तारी याडी रो कळजो चाव आज। अरे वा। सामळताणी आकाशेम वेगो आवाज। बोल भाई बोल। जना माधु केरो, आबा रोवाणू के दादा दाणो। सारी गरताले मा करले रो सासू बाई न माना गणो। हा, सारी गरताले मा करले रो। सुंदरा बोडी रेताणी असो मांगी। हा, हा, हा। ए पतिया राज। आओ। मन असो खाओ पियो हरदारो छ। अब। तारी याडी रो कळजो चावच। वा, वा। अतरी वात केते खमती माधु तणकारे लागो, तणकारे। लागो छ। वोन काई सुतरो कोनी, काई सुतरो? कोनी। भले मनक्या। हाव। याडी जना। हा, हा, हा। 9 मिना 9 दन पेटेम रखा। घाली, घाली। नाडी नाडीन दूध पराई। पराई रे महाराज। नाडी रो। हाव। नौ नाडीन तेल लगाई। लगाई। बाप नानक्यापणे मरगो। अरे रे। कतरा जीवे पर समाळी। समाळी, समाळी। अन वो जन्मेवाळी मातार जना कळजो मांगिये। हा, माधुन कशेक न लागे। ई विचार करो, विचार। पछ माधु वो टेमेरे उपरे काई कीदो? काई? वेंडो वेगो, वेंडो। वेगो। अन जंगलेम गटलाम फररो, पहाड़ेमा। फररेच। अन विचार कररो, काई कररो? हा, हा, हा। कू मारू रे, कू पाडू रे मारे, ए माता मावाली रे कळा देना। अवो माता मावाली रे कळा देना रे, बोला कुना ना कू काढू बारे। ए कू मारू रे, कू पाडू रे, मारे माता मावाली रे कळा देना। अवो माता मावाली रे कळा देना रे, बोला कुना ना कू काढू बारे। हा। वेंडो रे वेगो। अब तो गटलाम फररो। बोल भाई बोल। आंकी मा आसू रे बा। भगवान। अब तो दारो दारो रो। को करू रे, को मारू रे, मारे माता मावाली रे कळा देना। अवो माता मावाली रे कळा देना रे, बोला तिरा ना कू काढू बारे। हा। माधु छोरा। अरे भगवान। कू मारू? हा, हा, हा। कू फाडू? हाव। माईती कळजो भार कू काढू? हा, हा, वात प्रश्न मोटो छ। कोनी का? हाव। याडी तो मन अतरा जीवे पर रखाडी। रखाडी। हा। हा, हा। वजी माधु रेताणी कच। काई? हे परमेश्वरा, हा, हा। मार माई काई खोट वेळ लाये, खोट वेळ। लायो छे। काई सुचरो कोनी। हा, हा, कळेनी। वोना देह भान भुलगो। भुलो, भुलो। हा, आणि याडीर लारेर गुण आठवण करो, लारेर गुण आठवण। करे। ए नवो रे मीना, नवो रे दना। अन नाडी नाडीन बाओ। हे भगवान। मन तेला लगाना। हा, हा। अब उपकार रे बार बार रे, ओ माता मावाली रे कळा देना। ओ माता मावाली रे कळा देना रे, ओ तिरा ना कू काढू बारे। मन दूध पराना। पराई, पराई। अब उपकार रे बार बार रे। मारे माता मावली रे कादेला। हो, माता मावली रे कादेला रे, ओला चिराला कु काढू बारे। ओ वेळा रे उपरिया। हा, हा। मारी याडी। हा बा। नऊ नाडीरो दूध पराई। पराई महाराज। मार नाडी नाडी तेल लगाई। से हरदारोच। मार हांगणो मुतणो धोई। धोई, धोई। हा, मारे सारू काम छोडी, धंधो छोडी। नानक्याती मोटो बणाईच वना। हा। हा बा। अन मन घरा ताणीन आजी दूध पराई, दूध। पराई। बार बार मारे माता माऊलीरो उपकार। फिटेवाळो छेनी। हा? हा, हा। अन वोन कू मारू, हा, हा, हा। वोन कू फाडू। पण माया मोहनी घण वेगळीच महाराज। कोनी का? हा बा। पण राणीन तो सोगन खान वचन दिनो तो वचन। दिनो। जर याडीन मारू छू। हा, हा। हा? हा, वचनेर भंग। वचनेर भंग वचन। हा बा। पेनार लोक असे वेते ते सत्यवादी, सत्य। पछ माधु काई किदो? काई? हा? हा, हा। अन वोर याडी कन आवगो, याडी कन। याडी रे को ना। मु तो यान बेटो वेरो। आगत बगत बरे बा। बोलाओ। अब होता दारो दारा रो रो। याडी केरी रे पुतारी रे। मारे माता मावली रे कादेला। ओ माता मावली रे कादेला रे, ओना चिराला कु काढू बारे। याडी रे को ना। ए आन बेटो वेरो। भाई बो। आन गत बगत बराओ। अब होता दारो दारा रो रो। अरे भगवान। याडी केरी रे पुतारी रे। मारे माता मावली रे कादेला। ओ माता मावली रे कादेला रे, ओना चिराला कु काढू बारे। याडी रे कन आन बेटो वेरो। बेटो महाराज। याडी रे गोदेरे माई। हा, हा, हा। पुटेरे उपरिया मातो दे मेलो। दे मेलो, दे मेलो। अन वोर याडी। हा, हा। याडी। हा, हा। ओन कच, बेटा। हा, हा। माधु। हा, नाराज का छी? नाराज छी। हा वा। आखीर माई आसू पटपट चुवरे छ। हा वा। हा? हा, हा। तोन काई वेगो, तोन काई? हा। जना माधु नाइलाजेती। हा, हा। काई कू? काई कू? अब याडीन कू काई कला? हा, हा, हिम्मत येरी कोनी। जना माधु रेताणी कच। ए सुणा समाळा मारी तू माता। हा। आन काशी न जाय राव। हा। आन वसा किदो सोता। बोल भाई बोल। खोटो केरो रे बोला। रे मारे माता मावली रे कादेला। हा, वो माता मावली रे कादेला रे, ओला चिराला कु काढू बारे। ए सुणा समाळा मारी तू माता। वा, वा, वा। आन काशी न।